बस्तर के बेटी नैना धाकड़ माउंट एवरेस्ट फतह कर रचिस इतिहास। नैना अब एवरेस्ट फतह करइया छत्तीसगढ़ के बनिस पहला महिला पर्वतारोही। सीएम बघेल अउ स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ट्वीट कर नैना के उपलब्धि अउ छत्तीसगढ़ के मान बढ़ाए बर दिहिस बधाई अउ शुभकामना। प्रदेश म कोरोना संक्रमण के रफ्तार पड़त जात हे कमजोर। बुधवार के प्रदेश म केवल 1792 नवा संक्रमित आइस आघू। 28 म ले 13 जिला अइसे रहिस, जिहां 50 ले भी कम मिले हे नवा मरीज। अब केवल पांच जिला अइसे हे, जिहां 2000 ले ज्यादा हे सक्रिय मरीज मन के संख्या। सिलगेर गोलीकांड जांच समिति के सदस्य अउ कांग्रेस विधायक चंदन कश्यप दिहिस बड़का बयान। कहिस, नारायणपुर के ओरछा अउ दूसर ब्लॉक म पुलिस गांव वाला मन ल पकड़ के कर देथे नक्सली घोषित। अउ कहिस, नइ होना रहिस सिलगेर जइसे मामला। अवैध सैनिटाइजर फैक्ट्री म ड्रग विभाग मारिस छापा। रायपुर के कटोरा तालाब स्थित एक घर म होवत रहिस अवैध सैनिटाइजर फैक्ट्री संचालित। डिब्बा बंद सैकड़ों लीटर मिलिस अमानक सैनिटाइजर। अलग-अलग ब्रांड के नाम ले पैक करे जात रहिस सैनिटाइजर। सुकमा कलेक्टर विनीत नंदनवार ह कार्य म लापरवाही बरते म अपर कलेक्टर कार्यालय म संलग्न सहायक ग्रेड 2 चंद्रशेखर चंद्राकर ल तत्काल प्रभाव ले करिस निलंबित। प्राप्त जानकारी अनुसार चंद्राकर द्वारा प्राकृतिक आपदा के प्रकरण के निराकरण बर विपत्तिग्रस्त परिवार ले कथित तौर म पइसा के मांग के खबर आए रहिस आघू, जेमा प्रतिक्रिया लेत हुए कलेक्टर द्वारा तत्काल कार्रवाई करत हुए संबंधित कर्मचारी ल कर देहे गए निलंबित। राजधानी रायपुर म ब्लैक फंगस ले पुलिस परिवार कल्याण चिकित्सालय के मेडिकल ऑफिसर डॉक्टर बीपी सोनकर के होइस मौत। जानकारी के मुताबिक, कोरोना वायरस ले स्वस्थ होए के बाद आए रहिस ब्लैक फंगस के चपेट म। मृतक के मेकाहारा अस्पताल म चलत रहिस इलाज। डॉक्टर सोनकर मुख्यतः बिलासपुर के रहिस निवासी। अवैध दारू बेचे के सूचना म रायपुर खमतराई थाना पुलिस एक महिला ल करिस गिरफ्तार। मिले जानकारी अनुसार खमतराई पुलिस मुखबिर के सूचना म सयासीपारा म एक महिला ल अवैध दारू बेचत पकड़िस रंगे हाथ। महिला कना ले 17 पौवा देसी दारू अउ बिक्री के रकम 270 रुपया करे गए जब्त। बिलासपुर मस्तूरी शासकीय दारू दुकान म अवैध रूप ले बेचे जाथे दारू। नियम के उल्लंघन करत हुए कर्मचारी मन दारू के करत हे बिक्री। ऑनलाइन ऑर्डर के जरिए ही लोगन ल खरीदना हे अंग्रेजी दारू, लेकिन दारू के दुकान के आगू निर्धारित कीमत ले ज्यादा दाम म नगद पइसा लेके बेचे जाथे दारू। 120 रुपया कीमत के गोवा दारू ल 150 रुपया म करत हे बिक्री। कोरोना के बाढ़त मामला ल देखत हुए शासन कति ले ऑनलाइन ऑर्डर बर दिए गए निर्देश। अवैध रूप ले दारू खरीदे बर बड़े संख्या म पहुंचत हे लोगन, कोरोना संक्रमण के हे खतरा। कोरिया मनेन्द्रगढ़ उप जेल म विचाराधीन कैदी फांसी लगा के करिस आत्महत्या। बंदी ह जेल भीतरी शौचालय म गमछा ले लगाइस फांसी। मृतक हत्या के मामला म उप जेल मनेन्द्रगढ़ म रहिस विचाराधीन कैदी। रायपुर स्थित कैनरा बैंक म क्लोन चेक के जरिए करोड़ों रुपया के धोखाधड़ी के मामला आहे आघू। बैंक मैनेजर संग एक आरोपी ल गिरफ्तार करिस पुलिस। दू आरोपी अब तक पुलिस के पकड़ ले हे बाहिर। एसएसपी मामला के खुलासा करत हुए बताइस के रायपुर के कैनरा बैंक ले आरोपी मन 3 करोड़ 60 लाख रुपया के करे रहिस धोखाधड़ी। मामला म बैंक मैनेजर आलोक अउ आरोपी सुभाष हरिश्चंद्र काले ल गिरफ्तार कर उंकर कब्जा ले 95 लाख अउ 35 लाख रुपया के दू चेक करे हे बरामद। महासमुंद पिथौरा परिक्षेत्र अंतर्गत बुंदेली वृत्त म एक चीतल के होइस मौत। पानी के तलाश म गांव के करीब पहुंचे चीतल आवारा कुकुर के दौड़ाए ले भागत बगरपाली के तालाब म कूद गइस। तालाब म डूबे खातिर चीतल के होइस मौत, जेकर उमर बताए जाथे लगभग 6-7 बछर। तालाब म पानी जादा होए ले बाहिर नइ निकल पाइस चीतल, जेकर ले डूबे ले होइस मौत। बिहनिया जब गांव के लोगन मन तालाब गइस, त तालाब म चीतल ल मरे देख वन विभाग ल सूचना दिस, जेकर ले वन विभाग के अधिकारी अउ ग्रामीण के मदद ले चीतल ल तालाब ले बाहिर निकाल के पोस्टमार्टम कर करिन अंतिम संस्कार। बालोद जिला म वाहन के टक्कर ले दू चालक मन के होइस दर्दनाक मौत। बताए जाथे कि घटना थाना गुंडरदेही के दुर्ग दल्लीराजहरा मार्ग स्थित ग्राम डगनिया कना के हे। मिले जानकारी के मुताबिक, ट्रक पखांजूर ले गैस खाली करके दुर्ग कति जात रहिस। ए दौरान आगू कति ले रेती ले भरे हाईवा दुर्ग ले धमतरी कति जात रहिस, तभे दुनों म होइस जबरदस्त भिड़ंत। हादसा अतका जबरदस्त रहिस के मौका म ही दुनों ड्राइवर के होइस मौत। रेत ले भरे खड़े हाईवा ले टकराइस तेज रफ्तार ट्रेलर। तेज रफ्तार ट्रेलर के टायर फटे ले अनियंत्रित होके खड़े हाईवा ले टकराइस ट्रेलर। हादसा म गाड़ी के अंदर केबिन म फंसिस ट्रेलर ड्राइवर। 2 घंटा के बड़े मशक्कत के बाद गैस कटर अउ चेन माउंट के मदद ले ड्राइवर ल निकाले गइस बाहिर। मस्तूरी के लावर खनिज जांच चौकी कना होइस हादसा। घायल ड्राइवर ल 112 के मदद ले पहुंचाए गइस हॉस्पिटल। छत्तीसगढ़ शासन के समाज कल्याण विभाग द्वारा संचालित निःशक्त जन विवाह प्रोत्साहन योजना अंतर्गत संसदीय सचिव विकास उपाध्याय ह अपन निवास म चार दिव्यांग हितग्राही मन ल 2,50,000 के विवाह प्रोत्साहन राशि के चेक वितरित कर उंखर उज्जवल भविष्य के करिस मंगल कामना। यूथ कांग्रेस ह बीजेपी सांसद सुनील सोनी के घर के बाहिर करिस जोरदार प्रदर्शन। यूथ कांग्रेस 18 प्लस ल कोरोना वैक्सीन देहे के मांग ल लेके करे हे धरना प्रदर्शन। यूथ कांग्रेस ह युवा मन म वैक्सीन के कमी ल लेके जताए हे विरोध। गरियाबंद जिला म उदंती नदी के आघू ट्रक अउ मोटरसाइकिल के होइस जबरदस्त भिड़ंत। ए हादसा म दू बाइक सवार युवक के हालत बताए जात हे गंभीर। स्थिति ल देखत हुए एक बाइक सवार ल रायपुर करे गए हे रिफर। केंद्रीय कृषि मंत्री नरेंद्र सिंह तोमर ह मुख्यमंत्री भूपेश बघेल के अध्यक्षता म आयोजित कार्यक्रम म रायपुर के तिल्दा विकासखंड स्थित ग्राम बेमता सरोरा म Indus waste mega food park करिस वर्चुअल शुभारंभ। ए फूड पार्क म फल अउ सब्जी के गूदा अउ टमाटर, आम, ब्लूबेरी, पपीता, अमरूद, आंवला अउ लौकी, करेला के जूस तैयार करे के अंतर्राष्ट्रीय मानक के प्रसंस्करण सुविधा हे उपलब्ध। प्रदेश कांग्रेस कमेटी के अध्यक्ष मोहन मरकाम देश म बाढ़त महंगाई ल लेके केंद्र सरकार ऊपर साधिस निशाना। उद्योग अउ कारोबार ल बुरी तरह ले प्रभावित होए ले बाढ़त बेरोजगारी म केंद्र के मोदी सरकार ल ठहराए हे जिम्मेदार। कांग्रेस के आरोप के ऊपर भाजपा नेता बृजमोहन अग्रवाल करिस पलटवार, कहिस जेन कांग्रेस नेता मन ला महंगाई लगत हे आपदा, तेन मन खाना पीना कर दे बंद, पेट्रोल भरवाना बंद करके खर्चा म करे कटौती। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।